हेलो व्यूअर्स, अॼु असां पढ़ंदासीं अरगोन तरखान ऐं मुग़ल दौर। समन सिंधी अदब में जेको आहे समन खां पोइ अरगोन तरखान ऐं मुग़लनि जो दौरु आयो ऐं इहो अॼु असां पढ़ंदासीं। पहिरीं पाणी आहे अरगोननि जो दौरु। 1521 ईस्वी में सिंध ते अरगोन हुकूमत क़ाइमु थी, यानी अरगोननि समन खां हुकूमत खसी ऐं 1521 में अरगोननि जी हुकूमत क़ाइमु थी। 1554 ईस्वी में सिंध ते तरखाननि हमलो कयो। 1591 में सिंध ते मुग़लनि जी हुकूमत क़ाइमु थी। अरगोन तरखान ऐं मुग़ल दौर में फ़ारसी ज़बान ऐं अदब जी सरपरस्ती थी, यानी जेका शाइरी चई वेंदी, इल्मु अदब जेका सर्जो वेंदो उहा फ़ारसी में सर्जो वेंदो ऐं सिंधी जेका ॿोली आहे उनखे जेको आहे बिल्कुलु बि ध्यानु न ॾिनो वेंदो ऐं इनखे हिकिड़ो घटि सम्झो वेंदो ऐं फ़ारसी ज़बान ऐं अदब जी सरपरस्ती थी। शाह अब्दुल करीम जा 94 बैत संदसि मलफ़ूज़ात बयान अराकीन में मिलिया। उहे बि जेको इहो अरगोननि तरखाननि जो दौरु हो। शाह लुत्फ़ुल्लाह क़ादरी जा 357 बैत मिलिया आहिनि। संदसि विलादत 1611 ईस्वी में थी। 1679 ईस्वी में वफ़ात कयाईं। मतिलबु त बुनियादी तरह जेको असीं हिन दौर जो जाइज़ो वठूं त हीउ दौरु सिंधी अदब में जेको आहे न एतिरो सुठो साबित न थियो, छाकाणि त अरगोन तरखान ऐं मुग़ल धारिया हुक्मरान आहे ऐं हिननि जेको आहे न सिंधी जेका ॿोली हुई, सिंधी जेके माण्हू आहे उन्हनि खे तमामु जेको आहे न घटि सम्झो, उन्हनि खे हीसियो हो न ऐं पंहिंजी जेका आहे न फ़ारसी जेका आहे ज़बान आहे उनजी सरपरस्ती थी। त मुख़्तसिर असां इहो पढ़ियो त 1521 में सिंध ते अरगोननि हुकूमत क़ाइमु कई ऐं अहिड़ा सन जेके आहिनि असांखे लाज़मी यादि हुअणु घुरिजनि। 1554 में सिंध ते तरखाननि हमलो कयो। 1591 में सिंध ते मुग़लनि जी हुकूमत क़ाइमु थी ऐं हीउ दौरु जेको आहे सिंधी अदब लाइ एतिरो जेको आहे न तरक़ी वारो दौरु कोन हो। हिन में जेका आहे न फ़ारसी ज़बान जी जेका आहे सरपरस्ती थी, सिंधी अदब खे बिल्कुलु सिंधी ॿोली खे एतिरो जेको आहे न नज़र अंदाज़ करे थो। सो मुख़्तसिर तव्हां यादि करे छॾिजो त ज़रूरु तव्हांखे कमु ईंदा, तव्हांखे ख़बर पइजी वेंदी अरगोन तरखान ऐं मुग़ल दौरु कीअं रहियो सिंध में। ठीकु आहे, मिलूं था ॿिए लेक्चर में।